क़द क़ाल नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हुसैन मिन्नी व अना मिनल हुसैन सदक़ल्लाहुल अलीयुल अज़ीम व सदक़ रसूलुहुन नबियुल उम्मियुस सादिकुल अमीन। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा बारकता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। काबिल एहतराम हज़रत मौलाना गुल मोहम्मद इनकलाबी साहब, नाज़िम अमूमी जमीयत उलमा इस्लाम ज़िला कंबर शाहजादकोट, अकाबिर उलमा इकराम, ओहदेदारान, जिम्मेदारान, नूरन वाजा मुझा मोहतरम दोस्तों, भाइयों और बुजुर्गों, मैं पंहिंजे भाउ हाफ़िज़ उज़ैर गुल जागीरानी साहब के अॼु जे हिन इज्तिमा जे इनेक़ाद ते दिल जे गहराइनि सां मुबारकबाद पेश करियां थो। घणीअ दर दुआ करियां थो त अल्लाह तबारक व तआला असांजे हिन इदारे खे क़यामत जे सुबुह ताईं शाद ऐं आबाद बणाए। रब साईं असांजे हिन इदारे खे मीनार नूर बणाए, रुश्द ऐं हिदायत जो मरकज़ बणाए। ऐं अल्लाह तबारक व तआला तव्हां असांजी अॼु जी हिन हाज़िरी खे पंहिंजे बारगाह में शर्फ़ क़बूलियत सां सरफ़राज़ फ़रमाए। मुझे भाउ मौलाना अब्दुल जब्बार हैदरी साहब जो तफ़सीली बयान अवां ॿुधो। मुहर्रमुल हराम जो बाबरकत महीनो, मां हमेशा ॻाल्हि कई आहे यहूदी ऐं नसरानी अल्लाह जा दुश्मन, रसूल जा दुश्मन, इस्लाम जा दुश्मन, उन्हनि जे साल जो आगाज़ 1 जनवरी खां ऐं उन्हनि जे साल जी इंतहा 31 दिसंबर ते, उन्हनि जे साल जो आगाज़ बि ख़ुशियुनि सां, अयाशियुनि सां, नाच ऐं गाने सां, उन्हनि जे साल जी इंतहा बि ख़ुशियुनि सां, अयाशियुनि सां, नाच ऐं गाने सां। लेकिन मुसलमाननि जे साल जो आगाज़ मुहर्रम, मुसलमाननि जे साल जी इंतहा ज़िलहज, मुसलमाननि जे साल जी इंतहा भी कुर्बानियुनि सां, त मुसलमाननि जे साल जो आगाज़ भी कुर्बानियुनि सां। 10, 11, 12 ज़िलहज जनाबे इस्माईल ऐं जनाबे इब्राहीम जे सुन्नत खे ज़िंदा कंदे जानवरनि जी कुर्बानी। अरिड़हं ज़िलहज मुंहिंजे मुर्शिद उस्मान जी शहादत। 1 मुहर्रम मुर्शिद उमर जी शहादत ऐं 9 मुहर्रम मुर्शिद हुसैन जी शहादत। काफ़िरनि जे साल जो आगाज़ ऐं इंतहा ख़ुशियुनि सां,
मुसलमानन जे साल जो आगाज ऐं इंतहा कुर्बानिन सां। इन ॻाल्हि जो दलील आहे त मुसलमान खे हमेशा हर वक़्त हर महीने में हर हफ्ते में जिंदगी जे हर दौर में इस्लाम जे सरबुलंदी जे लाए, कुरान जे कानून जे लाए, शरीयत जे निज़ाम जे लाए, अल्लाह जे धरती ते अल्लाह जे निज़ाम जे लाए, कुर्बानी जे लाए तैयार रहणो पवंदो। अॼु असां सहूलतूं था ॻोल्हींदा वञूं, मुल्लनि जो मथो ख़राब माराईंदा, बोला पंहिंजो पाण खे बि माराईंदा, असांखे हिननि जे नमन जो बाबा जे वॾा खखर में बीठंदव, मथां मुल्लनि ॾे विया आहियो मार खाईंदव, मथां मुल्लनि ॾे विया आहियो हे कंहिंमहिल फौज सां खयूं वेठा आहिनि मुला, कंहिंमहिल ज़रदारी सां खयूं वेठा आहिनि, कंहिंमहिल वॾेरनि खे था ललकारनि, कंहिंमहिल भौतारनि खे था ललकारनि, कंहिंमहिल अमेरिका खे, कंहिंमहिल बर्तानिया खे, कंहिंमहिल इसराइल खे, कंहिंमहिल अफगानिस्तान जे मुजाहिदनि सां गॾु बीठा आहिनि, कंहिंमहिल फलस्तीन ऐं गज़ा जे मुसलमाननि सां गॾु बीठा आहिनि। अबा मुल्लनि जे वेझो न वञो, पंहिंजो बि सिर खणाईंदा, तव्हांजो बि खणाईंदा। जेकर तुंहिंजी सोच इहा आहे त को पंहिंजे ईमान ते नज़र कर, शायद असांजो ईमान कमज़ोर आहे। मुसलमान शहादत खां डिॼे, इहो हक़ीक़ी मुसलमान थी नथो सघे। असां त जीअं ई शहादत जे ज़ौक़ में था, असां त घुमऊं ई शहादत जे ज़ौक़ में था। असांजे महिनतुनि जो मक़सद अल्लाह जे धरतीअ ते अल्लाह जो निज़ाम, असांजे तकरीरनि, असांजे लड़ाइनि ऐं झेड़नि, असांजे ॾींहं राति जे ओजागनि जो मक़सद अल्लाह जे धरतीअ ते अल्लाह जो निज़ाम, हर ज़ालिम सां बग़ावत, हर मज़लूम जी हिमायत, बिना फ़र्क़ जे पूरी इंसानियत जी ख़िदमत। रब मोहम्मद जो कसम, इहा मेहनत कंदे जेकॾहिं शहादत जो मौत मिले त सोनो सस्तो आहे। केरु आहे जेको तव्हां मूं हथु खणी चवे त मां न मरंदुमि? अब को आहे जेको चवे त मां न मरंदुमि? तूं न मरंदे? तो खंड जी मौत, इस्पताल जी मौत, ज़ाल जे हंज जी मौत, ॿारनि जे ख़ुशियुनि जे करे जेल चिबी कराए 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 पोइ बीमारीअ जे बिस्तरे जे मौत खां भलो आहे त दीन जो चौकीदार बणजी करे, मोहम्मद अरबीअ जे दीन ऐं शरीयत जो चौकीदार बणजी करे मैदान ते बीही करे शहादत जो मौत हासिल कई। करबला जो महीनो दर्स त इहो थो ॾे, ज़िलहज जो महीनो दर्स त इहो थो ॾे। 18 ज़िलहज मुर्शिद उस्मान जी शहादत, ओ मुझे मुर्शिद उस्मान, ओ मुझे मुर्शिद उस्मान, हया जो पैकर उस्मान, जेके मदीने जे मीर हिक ॿिए जे पुठियां पंहिंजूं ॿ न्याणियूं परणायूं ऐं साईं फरमायो उस्मान है त ॿ धीअर हो, अल्लाह मांखे 100 धीअर ॾे हा, 100 फौत थी वञनि हा, मां हिक ॿिए जे पोयां 100 जो 100 न्याणियूं उस्मान तोखे परणाया हा। ओ मुर्शिद उस्मान, ओ मुर्शिद उस्मान हिक दफ़े साईं जी ख़िदमत में हाज़िर थियो, दरवाज़ो खड़काई, साईं सां मिलणो आहे। साईं काथे? घरां जवाब आयो, मुर्शिद उस्मान जे लाइ साईं मस्जिद में है। हज़रत उस्मान मस्जिद में आयो, ॾिठई त साईं मस्जिद जेके कुंड में नमाज़ था पढ़नि। हज़रत उस्मान मोटी वियो, थोड़ी देर खां पोइ मोटी आयो, साईं सां मिलणो हो, कोई कम हो, ॾिठई साईं मस्जिद जे ॿिए कुंड में है, वरी मोटी वियो, वरी मोटी आयो, ॾिठई साईं टी कुंड में है, वरी मोटी वियो, वरी मोटी आयो, ॾिठई साईं चौथी कुंड में है, वरी मोटी वियो, मोटी आयो, ॾिठई साईं मस्जिद जे ॿिए हिस्से में है। हज़रत उस्मान खे परेशानी वरतो, हज़रत उस्मान खे परेशानी वरतो, घर जे दरवाज़े ते
सकते नहीं। मां साईं के पहले आई नाहे ॾिठो केमल हिक कुंड में, केमल ॿी कुंड में, केमल टी कुंड में, केमल चौथी कुंड में। साईं मस्जिद जो कुंडू मटाए जगह मटाए नमाज था पढ़े। छा थियो खैर तो आहे? साईं के केड़ी परेशानी आ, साईं की केड़ी तकलीफ आ, अम्मा बुधायो तो सही। साईं ये छोटा कर अंदरा आवाज आयो, घर में आवाज आयो, उस्मान मदीने जो मीर गुज़िश्ता हिक हफ्ते खां बुखायला मदीने जे मीर हिकड़ो गिरह पंहिंजे मात मुबारक में नाहे विधो बुख जे करे। सरवर कौनैन सरकार तो आलम की इहा कैफियत आ। हज़रत उस्मान खालड़ निकली गयो, पानी जो इंतजाम की, गोश्त जो इंतजाम की, राशन जो इंतजाम की, जानवर ते लदे घर खड़ी आयो। साईं जे घर पहुंचाई। साईं नमाज का फारिग थिया, घर आया ऐं साईं घर आया तो ॾिठो मानी मौजूद आ, खाइण पीअण जो सामान मौजूद आ। साईं फरमायो केर खड़ी आयो? घर वारनि जवाब ॾिनो साईं अल्लाह तहां जे दुआ के कबूल करे वरतो आ। साईं अल्लाह तहां जे दुआ के कबूल करे वरतो आ। साईं उस्मान खड़ी आयो आ। उस्मान साईं वात में किरह मुबारक न विधो। साईं वापस मस्जिद में आया। साईं हथ खया, मदीने जे मीर फरमायो ओ मुहजा मौला, ओ मुहजा मौला, ओ मुहजा मौला, मां उस्मान का राजी हां, तू भी उस्मान का राजी थी वजना। ओ मुझे मुर्शिद उस्मान साईं ने ऐलान किया आहे को अल्लाह के रास्ते में चंदो दे। चले न मौलवी तां जो चंदो करे तेरो तो मुंह खराब थी वेंदो। तबीयत तहां जे ते जण के बम गिराए चंदे जो ऐलान वाला तहां जे तबीयत ते बम पर हाथो आप बेटा को छा करे गोली दो 10 रुपया पिया था खुला लाए का देवा मुल्ले जो मथे में हणा फाटल नोट दुकान वाले वापस कयो हो रखियो तो कुंड में काथे मुल्ले जे मथे में हणा। यो फाटल दुकान वालो न वठंदो मुल्ले के दिया तां को छलड़ को चंदो घुरे अगे बम केराए जो तां सिंधी माण्हुनि वठण सिखियो आ। सिंधी क़ौम जो वॾे में वॾो अलमियो मां ज़रदारी जा ॿिया गुनाह सभु हिक तरफ़। हिकिड़ो ज़रदारी जो गुनाह जिते शायद माफ़ी न मिले उहो इहो त ज़रदारी सिंधी क़ौम खे पैनागर कराए छॾे। अमिड़ियूं भेनरियूं न्याणियूं 8,000 ते पैनागर ऐं हे असांजा नौजवान के नौकरीअ जा पैनागर, के छोकिरीअ जा पैनागर, के राशन जे कटे जा पैनागर, जुतियूं घसाए क़ौम असांजी पैनागर बणिजी वई। ख़ुददार क़ौम पिन्नी करे नाहे बणजंदी क़ौम तरक़ी ख़ुददारी ग़ैरत इज़्ज़त वक़ार की बणजंदी वई। जंहिंजी माउ, जंहिंजी भेण, जंहिंजी धीउ, जंहिंजी न्याणी 8,000 जे लाइ बैंक जे दरवाज़े ते बीठी हुजे हथ तो बदाम नाराज़ थियो त बंद थियो मां इनखे ग़ैरत क़ौम मञण जे लाइ तयार नाहे। जेको 8,000 जे लाइ माउ रोले, जेको 8,000 जे लाइ धीउ न्याणी भेण ज़ाल तर ते रोले मां इनखे ग़ैरत मञण जे लाइ तयार नाहे। कावड़ लॻे त लख असां खाइण सिखियो, खाराइण सिखियो ई कोन्हे। साईं ने ऐलान कयो मदीने जे मीर चंदे जो हज़रत उस्मान बीठो। साईं 100 ऊंट माल असां लॻियल अल्लाह जे रस्ते में क़बूल कबनि। साईं फरमाया अल्लाह जज़ाए ख़ैर उस्मान है। साईं फरमाया आहे को वरी ॿीहरो थियो। साईं 200 ऊंट वरी 30 साईं 4 वरी 5 एतिरे ताईं जो रिवायतुनि में थो अचे हिक महफ़िल में हिक जगह ते हज़रत उस्मान 900 ऊंट माल सां लॻियल अल्लाह जे रस्ते में ख़ैर करे मदीने जे मीर जे क़दमनि तां घोरे 900 ऊंट। साईं फरमाया उस्मान हाणे तू न उथिजाए, हाणे तू न उथिजाए, हाणे न उथिजाए, ॿियो को उथे। साईं फरमायो आहे को हज़रत उस्मान उथियो घर हली वियो। वरी मोटी आयो 1000 सोन जा सिक्का खणी आयो। सोन जा सिक्का, सोन जा अशरफियूं, सोन जा सिक्का 1000 अशरफियूं, सोन जा सिक्का। साईं फरमायो आहे को अल्लाह जे रस्ते में दे। हज़रत उस्मान उठियो। साईं 1000 अशरफियूं अल्लाह जे नाले ते कुर्बान कवन। साईं फरमायो उस्मान तो कहीं तुम न उठ जाए किसी घर में हो मोटी आयो है नहीं महफिल आ आइते मौलवी साहब रणियो करे करे उसे थकी पंदो 100 न निकरंदो बोले बाबा को आए 500 वारो हिक बे के ॾिसंदा हे असां जो दीन सां ताल्लुक़
जने हजरत उस्मान 900 उठ ॾिना, 1000 अशरफियूं ॾिनियूं। तवज्जो आहे तव्हांजो? साईं पंहिंजे झोली मुबारक में मिंबर में अशरफियुनि खे लाथो। साईं उनखे खयो, खेॾनि था मदीने जो मीर, हर हिन हथ में, हर हिन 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 में। ऐं साईं फरमायो, ॿुधण वारो ॿुधो, ॿुधण वारो ॿुधो, मा ज़र्र उस्मान मा आमिल बाद हाज़ल यौम। अॼु खां पोइ उस्मान को अमल करे या न करे, उस्मान जो इहो अमल जन्नत वञण जे लाइ काफ़ी हो, जेको न पंहिंजो माल अल्लाह जे नाले ते घुरे। अरना से मुर्शिद उस्मान जी शहादत, वो मुर्शिद उस्मान जो साईं फरमायो हलो हिजरत जे ॿिए साल हलो त उमरो कयो, काबे जा तवाफ कयो, हलो हली करे ज़मज़म जा ढुक पियो, हलो हाजर असवद के चुमो, सफा मरवे जी सही के उमरो कयो। 1400 सहाबा घणा। अब तव्हांजो तवज्जो न आहे त पोइ मां दुआ घुरां छो त मूंखे अॼु जे ॾींहं में 5 तकीरूं काढ़ी वई। ॿिनि ॾींहंनि जो तवज्जो आहे त पोइ वरी वञी करे तव्हांखे गर्मीअ वरितो आहे, मूंखे अहसास आहे। घणा सहाबा हुज़ूर सां गॾु आहिनि? ॻाल्हायो। घणा केर गॾु आहिनि? सहाबा 1400। ऐसे में काफ़रनि रोकियो। साईं हज़रत उस्मान खे चयो वञ मके वञी करे मके वारनि सां ॻाल्हाए, कोई झगड़े जो इरादो कोन्हे, कोई जंग जो इरादो कोन्हे, कोई इख्तिलाफ फिलहाल कोन्हे, असां सिर्फ़ एहराम बदियां उमरे जे लाइ असांखे छॾियो, काबे जो दीदार कंदासीं, तवाफ कंदासीं, उमरो कंदासीं, ज़मज़म पीअंदासीं, वापस ईंदासीं। काफ़रनि चयो मके वारनि, उस्मान तुझे नबी के इजाजत कोन्हे, तोखे तवाफ करणो आहे, काबो ते कर, साम्हूं काबो हो। मुर्शिद उस्मान चयो मदीने जो मीर काबे जो तवाफ न कंदो त उस्मान भी काबे जो तवाफ न कंदो। मदीने जो मीर उमरो न कंदो त उस्मान भी उमरो रे अफवाह उथिया त हज़रत उस्मान के काफ़रनि शहीद करे छॾियो आहे। जॾहिं साईं जन ताईं ख़बर पई वीर माऊन जे मक़ाम ते न ते तो कहिड़ो मक़ाम आहे वण वारो, मुंहिंजे ज़हन मां हाणे निकिरे थो नालो। साईं जन वण जे हेठां वेठा सहाबा खे सॼो हेरे चो हेरे चो हेरे चो हेरे चो। मां मोहम्मद सां बैत कयो त उस्मान जे खून जो पलान। हिकिड़ो सहाबी अचे थो, साईं तुंहिंजे हथनि ते बैत आहे, हज़रत उस्मान जे खून जो पलान कंदासीं। वरी ॿियो, वरी टियों, वरी चौथों, वरी पंजों। 1400 सहाबा बैत कई। जॾहिं 1400 सहाबा पूरी कई, साईं जन फरमायो हे मुंहिंजो हथ आहे, तकजांइ त सही। ए नौरंग वारा त साईं जन फरमायो मुंहिंजो हथ आहे। ॿिए हथ जे लाइ साईं जन फरमायो हे उस्मान जो हथ आहे। उस्मान मां तोसां वचन ऐं वाइदो थो कयां त मां मोहम्मद करीम तुझे खून जो पलान कंदुमि। अञा साईं जन हथ मथे न खयो हो, जनाब जिब्राइल आयो। साईं हथ न खणजो, पयो हुजे, हेठियो हथ तव्हांजो आहे न, मथियो उस्मान जो आहे न। उस्मान जे हथ जे मथां जिब्राइल जो हथ आहे। मां बि तव्हां सां वचन थो कयां उस्मान जे खून जो पलान कंदासीं। अञा जिब्राइल हथ न खयो हो, रब क़ुरान नाज़िल कयो, रब क़ुरान नाज़िल कयो त 1400 सहाबा के खुशखबरी ॾेई छॾ। जिन जिन उस्मान सां मोहब्बत जो इज़हार कयो, उस्मान सां प्यार जो इज़हार कयो, उस्मान जे खून जे पलान जो वचन कयो, मां रब इन्हनि खां राज़ी थी वियो हो। इन्हनि खे इहो खुशखबरी ॿुधाए छॾ त जिन जिन उस्मान सां मोहब्बत जो इज़हार कयो, मां रब उन्हनि खां रज़ामंदी जो इज़हार। लक़द रज़ी अल्लाहु अनिल मुमिनीन इज़ युबाइऊनक तहत अश-शजरा। घर वञी क़ुरान जी इन आयतुनि जो तर्जुमो पढ़िया। रब मोहम्मद कसम, असहाब रसूल भी असांजे मथे जो ताज आहिनि, अहल बैत रसूल भी असांजे मथे जो ताज आहिनि, अहल बैत भी असांजे अखियुनि जो नूर आहिनि, असहाब भी असांजे अखियुनि जो नूर आहिनि। पहिरीं मुहर्रम मुर्शिद उमर जी शहादत। सवाल सहाबी हुजूर जा मुरीद है, अकेलो उमर मदीने जे मीर जी मुराद है। सवाल सहाबी पाण आया है, उमर के मदीने जे मीर अल्लाह का घुरी करे वरतो आहे। वो मुर्शिद उमर जंहिंजे लाइ मदीने जे मीर फरमायो उमर फिल जन्नह, उमर फिल जन्नह, उमर फिल जन्नह। उमर जी जंग
अचियो जन्नतिया मदीने जे मीर सर्टिफिकेट ॾिनया रुगो मुर्शिद उमर के न साजन फरमायो अबू बकर फिल जन्नह उमर फिल जन्नह उस्मान फिल जन्नह अली फिल जन्नह तलहा फिल जन्नह जुबैर फिल जन्नह जाकिर तुझे अबू बकर उमर उस्मान जन्नत न वेंदा मदीने जो मीर तो फरमाया अबू बकर भी जन्नती उमर भी जन्नती उस्मान भी जन्नती जाकिर के चौ त सिज जे छुक करे हणने पंहिंजे मुंह में वरी लगे दई सिज जे रोशनी ते कोई असर न पवंदो तुंहिंजी मञण जे लाइ तयार न हो छो त मदीने जे मीर फरमायो अबू बकर जन्नती आ अल्लाह जो कसम अबू बकर जन्नती आ मदीने जे मीर फरमायो उमर जन्नती आ अल्लाह जो कसम उमर जन्नती आ मदीने जे मीर फरमायो उस्मान जन्नती आ अल्लाह जो कसम उस्मान जन्नती आ अली जे मोहब्बत का सवाब ईमान पूरो कोने अम्मा फातिमा जे मोहब्बत का सवाब ईमान पूरो कोने हसनैन करीमैन जे मोहब्बत का सवाब ईमान पूरो कोने रब्बे मोहम्मद जो कसम अबू बकर उमर उस्मान जे मोहब्बत का सवाब ईमान पूरो ही कोने मुर्शिद अली जो इनकार की लानतिया अम्मा फातिमा जो इनकारी की लानतिया हसनैन करीमैन जो इनकारी भी लानतिया वो मां के चवण दे मुर्शिद अबू बकर मुर्शिद उमर मुर्शिद उस्मान जो इनकारी भी लानतिया ओ उमर मुराद पैगंबर हुजूर अल्लाह तन भूली मत अल्लाह इस्लाम के कुव्वत की जरूरत है इस्लाम के ताकत की जरूरत है मौला इस्लाम के मजबूत कर इस्लाम के कुव्वत ताकत बख्श या अबू जहल के मुसलमान कर या उमर के मुसलमान कर जवाब आयो महबूब अबू जहल जे मुकद्दर में ईमान कौन है उमर इजो तुझे कदमन जो गुलाम बढ़कर ओ उमर अव्वल मन अस्लम अला नियतिन फहुवा उमर अव्वल मन फतह बाब अलकाबा फहुवा उमर अव्वल मन हाजर अला नियतिन फहुवा उमर जैसे वगा पहला नारा हणी इस तलवार चंग दो नाम तो हुजूर जो गुलाम बन जड़ा आहे को बच्चा यतीम कराइणा हुजन तो उमर जो रस्तो रोके वया तो हुजूर जे कदम जो गुलाम बन जड़ कलमो पढ़ण आहे को जेके जालूम बेवा कराइणो हुजन उमर जो रस्तो रोके वया वठो मदीने के मीर ते कदम में महल जड़ाए आहे के में जुर्रत उमर जो रस्तो रोके रब्बे मोहम्मद जो कसम बुखारी में सही सनद से रिवायत ताजदार अंबिया इमाम अंबिया खतीब अंबिया हजरत मोहम्मद मुस्तफा अहमद मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया शैतान जने उमर के सजो शैतान उमर के सी तंग बदलाए छड़ी दो जंहिं मदीने जे मीर फरमायो नबूवत जो दरवाज़ो बंदि थी वियो अना ख़ातमुन नबीयीन ला नबी तबादी आखिरी नबी हां मूंखां पोइ को नबी न ईंदो पर जेकॾहिं नबूवत जो दरवाज़ो खुलियल हुजे हा लौ कान बादी नबीयुन कान उमर जेकॾहिं नबूवत जो दरवाज़ो खुलियल हुजे हा मां खां पोइ को नबी थे हा त उमर नबी थे हा सुभान अल्लाह में सुस्ती आ उमर जंहिंजे ख्वाहिश ते जंहिंजे तुंहिंजी ख्वाहिश आहे मानी खावां सुबुह खां वठी वेठो आहियां हाफ़िज़ उज़ैर मानी ॾेई थो बुख मारियो थी कांव खे मौली जान जी ख्वाहिश आहे शुक्र थियो ॿिनि ॼणनि जो त मिली आहे मौली जान जी ख्वाहिश आहे त मां लैंड क्रूज़र वठां ॿाहिरि निकिरी गाॾी ते वेहंदो पापड़ मिलणा पवंदसि न हिन मौली साहिब जी ख्वाहिश आहे त मां वज़ीर आला थियां माण्हू ॻोठी कोन्ह था ॾियनि हाँ तव्हांजी ख्वाहिश आहे ज़मींदार थियूं करोड़पति थियूं अरबपति थियूं होरुनि जहिड़ी ज़ाल मिले जेके ज़बान असुल न हुजे ॻाल्हाए सघे कोन मां जा मारियल बि खिलनि था हाणे तव्हांजे कम में मां बराबरि जो शरीक आहियां वाह सुभान अल्लाह मां जो पुछण वॾो एॾो आज़ाद आहे त कई जो छा तूं छोरा तुन महिल हयां पोइ फाट शादी कराया पोइ घर ताल हाणे मोचड़नि में पूरो आहे
हाँ तुझी ख्वाहिशा ख्वाहिश खड़ी खड़ी हज़ारों ख्वाहिश ऐसी हर ख्वाहिश पे दम निकले माना ये दुखी हिन जो ख्वाहिश ते पूरो कंदे कंदे साफ निकली तो वने चेहरा नहीं हो हज़ारे ख्वाहिश ऐसी कि हर ख्वाहिश पे दम निकले माना ख्वाहिश पूरी करण एडो दुखियो आ लेकिन सदके वञा मुर्शिद उमर जे इज्जत ऐं अज़मत जंहिंजे ख्वाहिश ते हिकु दफ़ो न ॿ दफ़ा न टे दफ़ा न 4 दफ़ा न 18 दफ़ा अल्लाह क़ुरान नाज़िल कयो आहे जंहिंजे ख्वाहिश ते अल्लाह 18 दफ़ा क़ुरान नाज़िल कयो आहे उहो मुंहिंजो मुर्शिद उमर उहो उमर जंहिंजे ख्वाहिश ते काबो क़िबलो बैतुल मुक़द्दस क़िबलो काबो बणियो उहो मुंहिंजो मुर्शिद उमर जंहिंजे ख्वाहिश ते पर्दे जो हुक्म आयो उहो मुंहिंजो मुर्शिद उमर मुर्शिद उमर जंहिं क़िबले अव्वल बैतुल मुक़द्दस के यहूद का आज़ाद करायो उहो मुर्शिद उमर जे 22 लख मुरब्बा मील ते इस्लाम जो डंडो फड़कायो उहो मुंहिंजो मुर्शिद उमर उहो मुंहिंजो मुर्शिद उमर उहो मुंहिंजो मुर्शिद उमर जेको ज़िंदगीअ में बि मदीने जे मीर सां गॾु हो हाणे बि रोज़े में जन्नत में मदीने जे मीर सां गॾु आहे क़यामत जे ॾींहुं मदीने जो मीर पंहिंजे रोज़े मां उथंदो त सॼे पासे खां अबू बकर सिद्दीक़ हूंदो त खॿे पासे खां मुंहिंजो मुर्शिद उमर पहिरीं मुहर्रम मुंहिंजे मुर्शिद उमर जी शहादत ऐं ॾहीं मुहर्रम मुंहिंजे मुर्शिद हुसैन जी शहादत सदके वञा मुर्शिद हुसैन जे इज्जत ने अज़मत था सदके वञा मुर्शिद हुसैन जे भागन सां केरो ॾिसां करे पीर अली पीर मुर्शिद अली मां अम्मा फातिमा नानो मदीने जो मीर ताजदार अंबिया नानी अम्मा खदीजतुल कुबरा वो मुझे मुर्शिद हुसैन मां छो न मुर्शिद हुसैन का सदके वञा तू ॿारनि खे खेॾाईंदो आहे तुंहिंजे ॿारनि खे तुंहिंजो बाबू खेॾाईंदो आहे तोखे खेॾाइण वारो तुंहिंजो ॾाॾो तुंहिंजो नानो अल्लाह अकबर हसन ऐं हुसैन जा भाग त ॾिस हिकिड़े मदीने जे मीर जे कुल्हे ते मुर्शिद हसन आहे त मुर्शिद मदीने जे मीर जे ॿिए कुल्हे ते मुर्शिद हुसैन आहे रिवायतुनि में थो अचे रिवायत तू मौलवी साहब ने पुट खणी वेंदो आहे साईं पुट ॼायो आहे माशाअल्लाह सदोरो ॼायो आहे साईं कन में अज़ान ते चवेस कन में तकबीर ते चवेस तोखे बच्चो ॼमे तुंहिंजे पुट जे कन में अज़ान ऐं तकबीर मस्जिद जो मुल्लो चवे मुर्शिद हुसैन ऐं हसन जे भागन सां केर रीसां करे ॿई बचड़ा ॼाया आहिनि त उन्हनि जे कन में अज़ान चवण वारो ऐं तकबीर चवण वारो मदीने जो मीर आहे तोखे ॿार ॼमंदो आहे माखी चटाईंदो आहे खार के चटाईंदो आहे रिवायतुनि में थो अचे कान यमतसु रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम लिसान अल हुसैन कमा यमतसु रजुल तमरा रिवायतुनि में थो अचे मदीने जो मीर मुर्शिद हुसैन जी ज़बान ईअं चूसींदो हो जीअं तूं खार के चूसींदो आहे मोहब्बत जो अंदाज़ करिस मोहब्बत जो अंदाज से सैयद सहाबा इकराम से निकता मस्जिद नबवी का कारे वजन का सैयद बाहर हेटी में डिठो मुर्शिद हुसैन खेदे पियो सैयद हजरत हुसैन के पकड़ने की कोशिश की 12 हुदा है भजन सैयद पकड़ने की कोशिश की हजरत हुसैन हेदे सैयद हजरत हुसैन जे कट हेदे वरी हजरत हुसैन हेदे रिवायत में सोचे सैयद हजरत हुसैन जे कट हेदे वरी हजरत हुसैन हेदे सैयद हेदे आखिर सैयद हजरत हुसैन के पकड़ो रिवायत में सोचे एक हथ मुबारक सैयद हजरत हुसैन जे इन ठोड़ीअ ते रखियो बियो हथ मदीने जे मीर हजरत हुसैन जे मथे ते रखियो सैयद हीअ हजरत हुसैन के पकड़ो सैयद हजरत हुसैन के चुमियो सैयद हजरत हुसैन के चुमियो चुमण खां पोइ सैयद फरमायो ॿुधो ॿुधो मुंहिंजो सहाबियो ॿुधो ॿुधो मके वारा ॿुधो हुसैन मिन्नी व अना मिन अल हुसैन हुसैन मुमा है मां हुसैन मुझे मुर्शिद हुसैन जे भागन सां केर रीसां कंदो वो मुर्शिद हुसैन
अल्लाह अकबर सैयद खुतबे ते जनाब हसन हुसैन नंगड़ा ॿार है मस्जिद जे आगो रहे सहन में खेलन था खाबिड़ जी किरी पिया मदीने जे मीर जुम्मे जो खुतबो छड़े ॾिनो वनी करे सैयद बिनी बचड़न के उथारियो सैयद सीने सां लगायो सैयद चुम्यो खणी आया बिनी बचड़न के मिंबर ते पाण सां गॾु विहारे करे मदीने जे मीर जुम्मे जो खुतबो पूरो कयो मुर्शिद हसन हुसैन जे भागन था लेकिन या बचपन तो मिले तो साईं मकदो साईं जुम्मियो साईं चटियो साईं कुल्हनि ते खयो साईं रुमाल में वेढ़ियो साईं हमारे हालतान फिल जन्नह मागे नन बिनी बचड़न मां जन्नत जी खुशबू इंदी आ साईं सिंघन का ये रिवायत तो मौलविन का बुधे तो मुल्लन का पीरन का फकीरन का जाकिरन का जमारन का और इतना वांदा था दिल ते डारे करबला ते तो मुर्शिद हुसैन यजीद सा हो सिर सजदे में हो मुर्शिद हुसैन शहादत ॾिनी अब्बा बचपन का बुढ़ापे ताईं जवानी का दे वई मुल्लन के चो न जवानी बयान कर मुर्शिद हुसैन जी जवानी बयान कर मुर्शिद हसन जी जवानी बयान कर कारोबार भी कयो हूंदो मुर्शिद हुसैन हसन शादियूं भी कई हूंदियूं बच्चा भी जमिया हूंदा मदीने में रहा है न पीरन के चो फकीरन के चो जाकिरन के चो जवारन के चो तो मुर्शिद हुसैन जी जवानी भी तो बयान कयो जवानी इन जे करे बयान नथा कन जो मुर्शिद हुसैन हसन जे जवानी में जनाब अबू बकर 5 साल खलीफो रहियो जनाब उमर 10 साल खलीफो रहियो जनाब उस्मान 12.5 साल खलीफो रहियो जनाब अली 4 साल को बुधाए जनाब अली घणा साल खलीफो जी मुर्शिद अली जी 4.5 साल जवाब सही है हिकड़ी रिवायत में 5 साल हिकड़ी रिवायत में 5 साल मुर्शिद हसन 6 महीना खलीफो रहो जेकॾहिं ये मुल्ला ये मौलवी ये पीर ये फकीर ये जाकिर ये जवार मुर्शिद हसन हुसैन जी जवानी बयान कंदा त पोइ हुजूर जे विसाल खां पोइ इहो बि बयान करणो पवंदो त हुजूर जे मिंबर ते खलीफो बणजी करे अबू बकर सिद्दीक वेठो सिद्दीक अकबर जे हथनि ते मुर्शिद अली बि बैत कई आहे त मुर्शिद हसन हुसैन बि बैत कई आहे पोइ इन्हनि खे इहो बि बयान करणो पवंदो त मुर्शिद अबू बकर खां पोइ खिलाफत जे कुर्सीअ ते मुर्शिद उमर वेठो ऐं मुर्शिद उमर जे हथनि ते मुर्शिद अली बि बैत कई आहे मुर्शिद हसन हुसैन बि बैत कई आहे सुभान अल्लाह ये जवानी बयान कंदा त इन्हनि खे बयान करणो पवंदो त मुर्शिद उमर खां पोइ कुर्सीअ ते खिलाफत जे कुर्सीअ ते हुजूर जे मिंबर ते मुर्शिद उस्मान जे हथन ते मुर्शिद अली भी बैत कई मुर्शिद हसन हुसैन भी कई गो एतरो न मुर्शिद उस्मान जे घर जे दर ते आखिरी दिहाड़न में आखिरी रातन में पहरेदारी भी मुर्शिद हसन हुसैन कई तो यो भी बयान करणो पवंदो त मुर्शिद अली जे वफात खां पोइ हजरत हसन हुसैन हजरत अमीर मुआविया के कूफे सॼियो कूफे जे जामिया मस्जिद में पंहिंजे बाबे मुर्शिद अली जे मिंबर ते अमीर मुआविया के बिहारियो ऐं इहो बि बयान करणो पवंदो छेड़ो ख़त्म कयो पोइ इहो बि बयान करणो पवंदो त हसन